إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله. أعوذ بالله من الشيطان الرجيم. وما آتاكم الرسول فخذوه وما نهاكم عنه فانتهوا. محتشم مشاہدین و مشاہدات، برادران اسلام اور اسلامی خواتین، آج کا موضوع موقع کے اعتبار سے یعنی وقت کے اعتبار سے بہت ہی مناسب ہے، اور وہ ہے میلاد النبی کی تاریخی اور شرعی حیثیت۔ دراصل میلاد النبی نہیں ہے، وہ عید میلاد النبی ہے۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی پیدائش کی مناسبت سے جو جشن میلاد لوگ قائم کرتے ہیں اور اس کا اہتمام کرتے ہیں، اسی کے تعلق سے گفتگو مطلوب ہے۔ بہرحال مزید بات نہ کرتے ہوئے میں اصل مسئلے کو لیتا ہوں۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے مولا کہ ہم سب کو حق کہنے، حق سننے، حق پر عمل کرنے اور حق ہی کو دوسروں تک پہنچانے کی توفیق عطا فرمائے۔ سب سے پہلے یہ بات میں بتلا دوں کہ ہمارے رسول صلی اللہ علیہ وسلم کی پیدائش کب ہوئی، تاریخی اعتبار سے پہلے ہم اس کو جان لیں۔ بہت سارے مورخین نے بہت ساری باتیں کہی ہیں، لیکن جو راجح تر قول ہے اسی کا تذکرہ میں کروں گا۔ ذرا دیکھیے، جس میں سال، ماہ، دن اور وقت کا تذکرہ ہم کریں گے۔ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم سن 1 عام الفیل، ہاتھی والے سال آپ پیدا ہوئے، 571 عیسوی۔ سن 1 عام الفیل کو ابن کثیر رحمہ اللہ نے اس پر اجماع نقل کیا ہے، اور ابن خیاط رحمہ اللہ نے اپنی کتاب تاریخ خلیفہ ابن خیاط میں بھی انہوں نے بھی اس پر اتفاق لکھا ہے، اور تمام سیرت نگاروں کا اجماع اس پر لکھا ہے۔ سال کے بعد ماہ کا مسئلہ آتا ہے۔ ماہ ربیع الاول ہی مورخین کے مابین مشہور ہے۔ کچھ لوگوں نے رمضان کا تذکرہ کیا ہے، لیکن قابل التفات قول نہیں ہے، اس کو یوں ہی پڑھ کے بھول جائیے۔ مہینے کے بعد سال کی بات آتی ہے کہ ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کس ماہ میں پیدا ہوئے۔ ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کس ماہ میں پیدا ہوئے؟ ربیع الاول کا مہینہ ہے۔ کچھ لوگوں نے اجماع اس پر لکھا ہے، کچھ لوگوں نے مشہور لکھا ہے کہ یہی مشہور ہے۔ دن ہے سوموار، اس میں کسی کا اختلاف نہیں۔ اس کی وجہ یہ ہے کہ یہ تاریخی روایت نہیں ہے، یہ حدیث کے اندر موجود ہے۔ صحیح مسلم کے اندر ہے، اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم سے پوچھا گیا کہ سوموار کا روزہ آپ کیوں رکھتے ہیں؟ تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، فیہ بعثت وفیہ ولدت وفیہ انزل علیہ، اس دن میں پیدا ہوا اور اسی دن مجھ پر نازل کیا گیا، یعنی مجھے نبی بنایا گیا۔ تو اس میں کسی کا اختلاف نہیں ہے کہ سوموار کا دن نہیں تھا۔ وقت ہے فجر کے بعد، سورج نکلنے سے پہلے ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم پیدا ہوئے۔ تاریخ میں ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کی پیدائش کے یہ بات موجود ہے کہ
आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 9 रबीउल अव्वल को पैदा हुए कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 12 रबीउल अव्वल को पैदा हुए। ये दो ऐसा कौल है जिसके बारे में आमतौर पर लोगों ने जिक्र किया है। तो ये हमें याद रहे कि 9 रबीउल अव्वल और 12 रबीउल अव्वल ये आमतौर पर लोगों ने इसका जिक्र किया है। किसने जिक्र किया है इसे और किसने राजिह करार दिया है इसे, और बाद मुहक्किकीन ने 8 भी करार दिया है। 12 रबीउल अव्वल को आवाज जा रही है? बेशक आ रही है आवाज। असल में कुछ लोग फोन कर रहे हैं, बीच में आवाज इधर उधर से हो जा रहा है, क्या बतलाए? मैं कई लोगों को बतला भी चुका हूं कि इस दौरान फोन नहीं करेंगे, लेकिन लोग नहीं एहतमाम करते हैं। बहरहाल 12 रबीउल अव्वल को राजिह करार दिया है डॉक्टर अकरम जिया उमरी रहमहुल्लाह ने अपनी किताब अस्सीरा नबविया सहीहा में। कहते हैं सनद के एतबार से ही कवी है। और 9 रबीउल अव्वल को राजिह करार दिया है बहुत सारे लोगों ने, जिसमें से सफीर रहमान मारकपुरी रहमहुल्लाह भी हैं। रहीकुल मखतूम में उन्होंने इसकी बहुत अच्छी तरह से मदद की है, इस कौल की और उसकी तायद की भरपूर, और इसे साबित करने की भी आपने कोशिश की। लेकिन सनद के एतबार से इस पर कोई बहस नहीं है। सिर्फ अल्लामा खिजरी बिक और महमूद पाशा फल्की की तहकीक पर एतमाद है सारे लोगों का, जिन्होंने 9 की तारीख को राजिह करार दिया है। महमूद पाशा फल्की और अल्लामा खिजरी बिक। महमूद पाशा फल्की माहिर फल्कियात थे, इन्होंने कैलेंडर तैयार किया था। लेकिन अरबी तारीख को अगर आप ना लिखें तो आप उसका कैलेंडर तैयार करके आप 4 साल 5 साल की तारीख नहीं मुतय्यन कर सकते। चांद अगर आज ना निकले तो ये नहीं बता सकते आप कि महीना शाबान का 29 का होगा कि 30 का होगा। एक दिन पहले भी तारीख आप नहीं बता सकते अरबी में। ऐसे ही अगर भूल जाए और आपसे हम पूछें, ना लिखें और हम पूछें कि 4 साल पहले रमजान का महीना 29 का था कि 30 का था, नहीं बता सकेंगे आप। शाबान का महीना 30 का था कि 29 का था, नहीं बता सकेंगे आप, क्योंकि अरबी का महीना कौन कब 30 का होगा, कौन कब 29 का होगा, कहीं लिखा हुआ नहीं है। जब चांद निकलता है तब ये फाइनल होता है। और जितने तवारीख बनाए जाते हैं, इस तारीख के लिए इमसाकिया जितने बनाए जाते हैं, पता चला कि किसी का मुवाफिक हुआ, किसी का एक दिन आगे हो गया, किसी का एक दिन पीछे हो गया। आमतौर पर हर साल आप देखते हैं। तो अल्लामा महमूद पाशा फल्किया या माहिर फल्कियात अल्लामा खिजरी भी, आप आवाज नहीं सुन रहे हैं, प्रोग्राम हो रहा है मेरे प्यारे। आप 1 घंटा नहीं करेंगे। तो ये रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तारीख पैदाइश है, साल के एतबार से, महीने के एतबार से, दिन के एतबार से और वक्त के एतबार से। यहां एक नुक्ता मैं बतलाऊं, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मैंने बताया कि प्रोग्राम मेरा चल रहा है ना, तो क्या करें, तो और क्या करें, तो उसके अलावा क्या हो सकता है जब मैं प्रोग्राम में हूं। अस्सलाम वालेकुम। मैं फारिग होकर के वहीं आता हूँ। हाँ हाँ, ऐसे ही करें। अस्सलाम वालेकुम बरकातहू। ये अपना कर लीजिए, हमारे पास फोन ना कीजिए इसको।
جو پوائنٹ کی بات اور نقطے کی بات میں ذکر کرنا چاہتا ہوں یہ ہے کہ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم کی پیدائش 12 کو ہوئی ہے کہ نہیں، اس میں تو اختلاف ہے، لیکن اس میں کسی کا اختلاف نہیں ہے کہ آپ کی وفات 12 تاریخ کو ہوئی ہے، سب کا اتفاق ہے۔ اب ہم مسلمانوں کو سوچنا چاہیے کہ 12 ربیع الاول کو جب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی وفات ہوئی مدینہ میں، تو مدینہ کے لوگوں کی صورتحال کیا تھی؟ کتاب و سنت پر سب سے زیادہ عمل کرنے والے صحابہ تھے، ان سے زیادہ نہ ہمیں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم سے محبت ہے، نہ صحابہ سے زیادہ ہم متبع کتاب و سنت ہے۔ انس رضی اللہ تعالیٰ عنہ کہتے ہیں کہ میں وہ دن جانتا ہوں جب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم مدینہ آئے تھے، کیا خوشیاں تھی، کیا چہل پہل تھا، اور وہ دن بھی جانتا ہوں جب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم مدینہ سے گئے تھے، کس طرح سے اہل مدینہ ماتم کنا تھے اور کس طرح سے صحابہ کرام غمزدہ تھے، چولہے بجھے ہوئے تھے۔ آپ کی پیاری بیٹی فاطمہ رضی اللہ تعالیٰ عنہ رو رہی تھی، رفیق حیات عائشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہ رو رہی تھی، عمر بن الخطاب رضی اللہ تعالیٰ عنہ جیسے جری بہادر شخص ہوش کھو بیٹھے تھے، ام عطیہ رضی اللہ تعالیٰ عنہ رو رہی تھی، ابو بکر صدیق عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہما گئے، کہے کیوں روتی ہے؟ جو رسول صلی اللہ علیہ وسلم کے لیے پسند تھا، اسے جو بہتر تھا اللہ تعالیٰ نے ویسا کیا، جب تک دنیا میں باقی رکھنا اچھا تھا آپ کے حق میں، اللہ تعالیٰ نے یہاں رکھا، اور جب آپ صلی اللہ علیہ وسلم کے لیے مناسب ہوا جانا یہاں سے تو اللہ تعالیٰ لے گیا۔ ام عطیہ رضی اللہ تعالیٰ عنہ کہنے لگی کہ میں اس لیے نہیں روتی ہوں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم چلے گئے، انتقال تو ہونا ہی تھا، جو بھی اس دنیا میں آئے ہیں سب کو جانا ہے، جتنے بھی انسان آئے سب پر موت طاری ہوگی، یہ تو ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کی تعلیم ہے۔ میں اس لیے رو رہی ہوں کہ اللہ تعالیٰ کی طرف سے نبی صلی اللہ علیہ وسلم کی موجودگی میں صبح شام جو آسمان سے خبر آتی تھی وہی، اب اس کا سلسلہ بند ہو گیا ہے، اس پر میں رو رہی ہوں۔ بہرحال اب ہم خود فیصلہ کر سکتے ہیں کہ 12 ربیع الاول اگر نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی تاریخ وفات ہے تو ہمیں اور آپ کو اسے خوشی کا دن نہیں بنانا چاہیے۔ چلیے ہم دیکھتے ہیں کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے اپنے خوشی کے دن کی مناسبت سے کیا کیا۔ ہم پہلے نبی صلی اللہ علیہ وسلم کو دیکھ لیتے ہیں، اصول و ضابطہ یہی ہے، فَإِن تَنَازَعْتُمْ فِي شَيْءٍ فَرُدُّوهُ إِلَى اللَّهِ وَالرَّسُولِ، اگر کسی مسئلے میں جھگڑ پڑو، لڑ بیٹھو، تو اس کا فیصلہ اللہ اور اس کے رسول کے حوالے کر دو، کسی اور کے حوالے نہیں، اللہ اور اس کے رسول کے حوالے کرو۔ جب اختلاف برپا ہو جائے، کسی اور ذات کی طرف نہیں اختلاف کا حل تلاش کرنا ہے، کتاب و سنت میں حل تلاش کرنا ہے۔ کیا اختلاف برپا ہو گیا کہ جشن میلاد نبی منائے کہ نہ منائے، اس تعلق سے اختلاف ہو گیا، کچھ لوگ قائل ہیں کچھ لوگ نہیں قائل ہیں، کچھ لوگ کرتے ہیں دین سمجھ کر کے، کچھ لوگ کہتے ہیں بدعت ہے چھوڑ دو۔ اب ہم اس کا حل تلاش کرتے ہیں کتاب و سنت میں، کیونکہ اللہ تعالیٰ نے فرمایا فَإِن تَنَازَعْتُمْ فِي شَيْءٍ فَرُدُّوهُ إِلَى اللَّهِ وَالرَّسُولِ، اگر کسی مسئلے میں لڑ پڑو، جھگڑ بیٹھو، تو اللہ اور اس کے رسول کی طرف اسے لوٹا دو۔ اللہ تعالیٰ کی طرف لوٹانے کا مطلب اللہ کی کتاب کی طرف، یہ عبداللہ ابن عباس رضی اللہ تعالیٰ عنہ کی تفسیر ہے، اور رسول صلی اللہ علیہ وسلم کی طرف لوٹانے کا مطلب یہ ہے کہ رسول صلی اللہ علیہ وسلم کی زندگی میں آپ کی ذات کی طرف لوٹاؤ، مسئلہ دربار نبوی میں لے کر کے جاؤ، اور رسول صلی اللہ علیہ وسلم کے انتقال کر جانے کے بعد آپ کی سنتوں میں اس کا حل تلاش کرو۔ اب جب ہم دیکھتے ہیں کہ اپنی ولادت کے مناسبت سے ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم نے کیا کیا ہے، ایسا نہیں ہوا کہ نبی صلی اللہ علیہ وسلم آج پیدا ہوئے کل انتقال کر گئے، ہرگز نہیں۔ آپ صلی اللہ علیہ وسلم مکہ میں پیدا ہوئے اور نبوت سے پہلے کا 40 سال آپ نے گزارا، نبی ہونے کے بعد آپ صلی اللہ علیہ وسلم 13 سال مکہ میں رہے، پھر آپ نے ہجرت کی اللہ تعالیٰ کے حکم سے، اور 10 سال آپ صلی اللہ علیہ وسلم مدینہ میں رہے۔ پوری زندگی کچھ کم و بیش آپ صلی اللہ علیہ وسلم کی کل 63 برس ہوتی ہے۔ 63 برس کی زندگی میں ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم نے کسی ایک سال جشن میلاد نبی کا اہتمام کیا ہو تو اسے ہمیں تلاش کرنا چاہیے۔ جو علماء اس کے قائل ہیں پبلک کو ان سے پوچھنا چاہیے، ان کی شان میں گستاخی کے بغیر، ہنسی مذاق کیے بغیر آرام کے ساتھ پوچھنا چاہیے کہ جب اتنا ہلہ آپ لوگ مچاتے ہیں اور اس قدر آپ لوگ اہتمام کرتے ہیں، اس قدر آپ لوگ پراپرٹی اور دولت اس کے پیچھے اڑاتے ہیں اور لٹاتے ہیں، تو میرے محترم علماء کرام کم سے کم ایک دلیل تو لاؤ کسی ایک سال کی کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فلاں سال اس طرح سے اہتمام کیا اپنی تاریخ پیدائش کا۔ چلو آپ یہ کہہ سکتے ہیں
کہ نबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नहीं किया क्योंकि आप तवाज़ु पसंद थे, आपने खुद अपने लिए नहीं करना चाहा। चलो मैं आपका जवाब मानता हूं कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तवाज़ु पसंद थे, आपने अपने लिए एहतमाम करना मुनासिब नहीं समझा। चलो ठीक है, आपका जवाब मुझे तस्लीम है, पर नबी ने नहीं किया, छोड़ दिया। एक सुन्नत है अमल करने से अजर मिलता है, और एक सुन्नत है तर्क करने से अजर मिलता है। जहां नबी ने जो किया है कीजिए, आपको अजर मिलेगा, और जहां जो नबी ने तर्क कर दिया है, आप उसको तर्क कर दिए, आपको अजर मिलेगा। तर्क में भी अजर है, क्योंकि तर्क करना भी एक अमल है, तो तर्क करने से भी अजर है और करने से भी अजर है। तो जहां जो सुन्नत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कायम की, हम वहां करें, इस पर अजर अल्लाह ताला देगा। और जिस मसले में तमाम वसाइल के बावजूद, तमाम तर असबाब के बावजूद माने कोई चीज नहीं, फिर भी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी जश्न मिलाद नहीं मनाई, तर्क कर दिया, इसका मतलब तर्क कर देना ही बेहतर है। लेकिन चलिए बहरहाल आगे चलते हैं। चलो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने तवादो की वजह से छोड़ दिया, आपने उसका एहतमाम नहीं किया। हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इंतकाल 11 हिजरी 12 रबीउल अव्वल, 11 हिजरी सन 11 हिजरी 12 रबीउल अव्वल को आपका इंतकाल हो गया। आखिरी सहाबी का इंतकाल तकरीबन 110 हिजरी तक जाता है। गोया कि सहाबा तकरीबन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इंतकाल के बाद 100 साल जिंदा थे। 100 साल सहाबे किराम की जिंदगी में किसी एक साल आप दिखाइए कि सहाबा ने मोहब्बत रसूल के नाम पे, दीन के तकमील के नाम पे, और इसी तरीके से दीन के इकामत के नाम पे हुब्बे नबी के इजहार में कभी 100 साल के अंदर सहाबा ने कभी किया हो? कोई दलील कहीं से लाइए। पता चला कि 100 साल सहाबा किराम थे, किसी साल सहाबा ने जश्न मिलाद नबी का एहतमाम नहीं किया कि लाओ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने गुरफे मुबारक में मौजूद है, उसका मॉडल बनाओ, लाओ खाने काबा का मॉडल बनाओ, लाओ उसे मार्केटों में रखो और उसको मुरछल झला जाए और उसका तवाफ किया जाए, वहां पैसे निछावर किए जाए, खवातीन रात में जियारत करने को आए, मर्द और बच्चे दिन रात हमेशा जियारत करते रहें। ये जो आजकल किया जा रहा है, सहाबा के 100 साल की जिंदगी में किसी एक दिन का एहतमाम बतला दीजिए कि मिलादुन नबी के नाम पे सहाबा ने एहतमाम किया हो, जश्न मिलाद नबी के नाम पे। 63 वर्ष नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का गुजर गया, 100 साल सहाबा को गुजर गया, कहीं उसका कोई सबूत नहीं है। चारों इमामों का दौर 241 हिजरी तक खत्म हो जाता है। इमाम अबू हनीफा रहमुल्लाह 150 में इंतकाल करते हैं, इमाम मालिक रहमुल्लाह 179 में इंतकाल करते हैं, इमाम शाफी रहमुल्लाह 204 में इंतकाल करते हैं, इमाम सुन्ना इमाम अहमद इब्न हंबल रहमुल्लाह 241 हिजरी में इंतकाल करते हैं। 241 हिजरी तक चारों इमाम का दौर खत्म हो जाता है। चारों इमामों के यहाँ भी जश्न मिलाद नबी का कहीं कोई तस्करा नहीं है। हो अगर तो लाओ इमाम अबू हनीफा रहमुल्लाह के शागिर्द अबू यूसुफ रहमुल्लाह ने कहीं किया हो तो दिखाओ, लाओ उनके शागिर्द मोहम्मद हसन शैबानी ने किया हो तो दिखाएं, लाओ उनके शागिर्द रशीद जफर हुजैल किए हो तो जरा दिखाएं। तो चारों इमामों ने भी नहीं किया है। मुझे ताज्जुब तो यह है कि जश्न मिलाद नबी करने वाले अपने आप को हनफी कहते हैं। कैसे भाई? हनफी का मतलब यह है जो इमाम हनीफा रहमुल्लाह के फिक़ह की तरफ मंसूब हो। तो इमाम हनीफा रहमुल्लाह ने जश्न मिलाद नबी तो किया ही नहीं है, तो आप अपने ऊपर से पहले हनफियत का लेबल छुड़ाइए, इसको खत्म कीजिए और उसके बाद जश्न मिलाद नबी कीजिए, उसमें नाचिए और गाइए और जितना सर्फ करना हो सके उसमें खर्च कीजिए। लेकिन अपने आप को आप हनफी कहें और उसके बावजूद मिलाद नबी करें, ये तो इमाम हनीफा रहमुल्लाह पर तोहमत है। ये तो इमाम हनीफा रहमुल्लाह को गाली है कि मैं हनफी हूँ इमाम हनीफा रहमुल्लाह, और आप जश्न मिलाद नहीं किए, मैं हनफी होने के बावजूद करता हूँ। ये तो उनको चढ़ाना है, उनके शागिर्दों को चढ़ाना है। इमाम हनीफा रहमुल्लाह के मसले को मनहज का खिलवाड़ है ये। लिहाजा जितने लोग अपने आप को हनफी कहते हैं, मालिकी कहते हैं, शाफी कहते हैं, हम्बली कहते हैं, चारों मशहूर मज़ाहिब की तरफ जितने लोग यानी अपने आप की निस्बत करते हैं, इन सब को चाहिए कि इससे दूर रहे, क्योंकि चारों इमाम के दौर में इसका वजूद कहीं नहीं है। इमाम मालिक रहमुल्लाह ने तो कह दिया, फमा लम यकुन फी ज़ालिकल यौम दीनुन ला यकुन यौम दीनुन, जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जमाने में दीन नहीं रहा वो आज भी दीन नहीं हो सकता है। लिहाजा दीन समझ करके जो लोग करते हैं उनको होश में आना चाहिए और इस जहन से कुछ काम करना चाहिए। जो लोग अपने
जुब्बा और दस्तार को दिखा करके लोगों के भोलेपन का नाजायज माल समेट रहे हैं, उनसे होशियार होना चाहिए। नहीं होशियार होंगे तो क़यामत के दिन अल्लाह ताला भी पूछेगा, आपसे भी उनसे भी पूछेगा। ये मत समझिएगा कि उलमा क़यादत कर रहे हैं तो हम माफ़ून हुए, माफ़ून नहीं है। ज़हन दिया है अल्लाह ताला ने, अक़ल दी है अल्लाह ताला ने, आप इससे काम कीजिए, फिक्र कीजिए, सोचिए कि कैसे हम ये काम कर रहे हैं। जब अल्लाह ताला ने कुरान में इसके एहतमाम का हुक्म नहीं दिया, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हदीस में इसके एहतमाम का हुक्म नहीं दिया, 100 साल सहाबा किराम जो किताब और सुन्नत पर जिंदगी गुजारे, उनके यहाँ कहीं नहीं है। चारों इमाम जिनके पीछे लोग चलते हैं, अपनी निस्बत उनके तरफ करते हैं, उन्होंने नहीं किया। बड़े बड़े मुहद्दिसीन, बड़े बड़े मुहद्दिसीन इब्न अबी शैबा, अब्दुल रज़्ज़ाक़ सनानी, इमाम बुखारी रहमहुल्लाह 256 में इंतकाल हुआ, उनके शागिर्द इमाम मुस्लिम रहमहुल्लाह 261 में इंतकाल हुआ, इब्न माजा रहमहुल्लाह 273 में इंतकाल हुआ, अबू दाऊद सिजिस्तानी रहमहुल्लाह 275 में इंतकाल हुआ, इमाम तिर्मिज़ी रहमहुल्लाह 279 में इंतकाल हुआ, इमाम नसई रहमहुल्लाह 315 में इंतकाल हुआ। ये 6 असहाबे कुतुबे सित्ता हैं, इनके दौर में भी कहीं वजूद नहीं है। गौर कीजिएगा, असहाबे कुतुबे सित्ता में इमाम नसई रहमहुल्लाह 215 में इंतकाल किए हैं, वहां भी मिलादुन नबी का कोई तज़किरा नहीं मौजूद है कि जश्न मिलादुन नबी का तज़किरा मुहद्दिसीन ने अपनी किताबों में किया हो, फुक़हा ने अपनी किताबों में किया हो कि जश्न मिलादुन नबी किया जाए। बाद के लोगों ने किया है, हम बताते हैं भी आपको कि कहां से शुरू हुआ है। तो सबसे पहले मैंने कहा कि एक झलक आप किताब सुन्नत में देख लीजिए कि कहीं मौजूद है, नहीं तो हमें किताब सुन्नत में तलाश करनी है, और किताब सुन्नत में ऐसी चीजें मौजूद नहीं है। अल्लाह ताला ने कुरान में फरमाया, अल-यौमा अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती व रदीतु लकुम इस्लाम दीना। आज हमने तुम्हारे लिए तुम्हारे दीन को मुकम्मल कर दिया है और तुम्हारे लिए मैं राजी हो चुका हूं दीन के हैसियत से, दीन इस्लाम से। अल-यौमा अकमलतु लकुम दीनकुम, आज मैंने तुम्हारे दीन को मुकम्मल कर दिया। अल-यौमा अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती, और तुम पर अपनी नेमत पूरी कर दी, तमाम कर दिया। व रदीतु लकुम इस्लाम दीना, और दीन इस्लाम के दीन होने के हैसियत से आप लोगों के लिए मैं राजी हो गया, दीन मुकम्मल हो चुका। यह आयत कब नाजिल हुई? सूरह माइदा की आयत नंबर 3 है। यह आयत नाजिल हुई अरफात के मैदान में, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुतबा दे रहे थे, जुमा का दिन। एक यहूदी ने कहा उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु ताला अन्हु से, आप लोगों के यहाँ एक आयत नाजिल हुई है, वो हमारे यहाँ नाजिल होती हो क्या, तो हम उसको ईद का दिन बना लेते। कहा कौन सी आयत? कहा अल-यौमा अकमलतु लकुम दीनकुम। अर्श वाला कह रहा है कि मुसलमानों, आज हमने तुम्हारे लिए तुम्हारा दिन मुकम्मल कर दिया है। उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु ने कहा कि मैं जानता हूँ जहाँ नाजिल हुई आयत और नबी कहाँ थे, वो तो हमारे लिए ईद का दिन था। एक तो अरफात का दिन था, दूसरे जुमा का दिन था। इसे बेहतर और कौन सा ईद का दिन हो सकता था? तो हमारे लिए तो सबसे बेहतर दिन था ही वो अरफात का दिन, और दिनों में सबसे बेहतर अरफा का दिन होता है, इसमें कोई शक नहीं। तो ये हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के प्यारे खलीफा उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु ताला ने कहा कि हाँ, हमें पता है कि आयत कहाँ नाज़िल हुई। तो दीन मुकम्मल हो चुका। सन 10 हिजरी में अल्लाह ताला ने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को खबर कर दी। आज कुछ लोग इसको करते हुए दीन समझते हैं, तो क्या इसमें कबाहत आती है, इसका तज़किरा हम भी करते हैं। ये सोचें कि ये किसने इजाद किया। हम सबसे पहले ये जिक्र कर दें ताकि ये बात रह न जाए कि किसने इसको इजाद बख्शी और कहां से ये चीज चली है।